साईं मुंहिंजा थर जे महबूब मिट्टी सते ॾिननि जे बाग़नि खां शाइरी चूंड करे मोकिली आहे। अब्दुल सत्तार ओठो, अब्दुल गफ़ार ओठो, रसूल बख़्श ओठो ऐं कलीमुल्ला ओठो साहिब जिन। वसण जा वेस थिया थर ते पिरी परदेस छा लहे तूं। हीअं ते हथ रखी दिलबर मूं कयो पे तसवुर तुंहिंजो त तो बिन सूर ई ढोलिया, अंदर में पूर ई ढोलिया, ॿेरनि में ॿूर ई ढोलिया, अञा छो दूर तूं ढोलिया। ईअं न कर, ईअं न कर, सॾे थो थर सनम दिल जो सॼो ई घर तुंहिंजे सुञू आहे। हलिया लाडला माण्हू अड़ियो दादला माण्हू, हलिया लाडला माण्हू अड़ियो दादला माण्हू, वसायूं को भिटनि जे भर तितर कारा तवारनि पिया झुगियूं मारू, सवारनि पिया वाटूं पंहिंजूं निहारनि पिया, ककर के कासिबी थी ॾिस वसण ईंदा ऐं तूं अचिजां, परे खां के हली जोड़ा ॾिसण ईंदा ऐं तूं अचिजां। पिरी ईंदे मिलण मूंसां सॼो वसकार सुञ थींदो, ॿाहुनि में ॿाहूं थींदियूं, अंदर खे बि उञ थींदी, रंगनि खां रूह ख़ाली थींदियूं देवालियूं सिवाइ तुंहिंजे सफ़ा वेराक थी वेंदियूं। मिठा जे मूंखे सारींदे, प्यारनि खे पचारींदे ऐं मुंहिंजी वाट निहारींदे, त तुंहिंजा थर वारीअ खां वधि इहे थोरा बि सारींदुसि। ॿधो मूं नऊं आ चोरो सजाई खटा दर ते, वसण जा वेस थिया थर ते पिरी परदेस छा लहे तूं। वंगे खां वर करे वेझो मिली वञ ॾीपले में तूं, मोराणे माग ॾांहुं संभरी सिधो अच सान्या थर ॾे। तूं मिठीअ जूं मोहबतूं माणियूं, मिठीअ में राति बि तरसूं, छाई दिलि जे ओसण खे कयूं के कुर्बतूं अहिड़ियूं फजर ताईं, अख न पूरियूं रुगो बसि राति सर ताईं। हीअं ते सरजायूं हाव खे होरे, सूंहं खे सोरे, हलूं पोइ पाण नगर ॾे, हली इस्लाम कोट भेरो कयूं, भालवान तां गॾु को खूह जो पाणी पसूं ऐं पाण बि पियूं।